बींदणी सा, माथे बेपार वी, पोढ़ियोड़ा कीकर हो, अबे दपा उठो। रो काम घणो पड़ियो, कुण करी? सासू जी, अब आज हेंग काम थोनीज करनो है। मैं तो मारो कोई काम कोनी करूं, ना अन बिस्तर ती उठूं। एड़ो कोई वियो बींदणी जो तू बिस्तर नी उठी, को भागी कोई? सासू जी, डॉक्टर मने बेड रेस्ट रो कियो है, जको अबे मैं फुल बेड रेस्ट करूं। अबे नी मने थे पाणी है नी बेड माथे लईन पईजो। थे इज तो कहता पोता पोती रो मुंडो दिखाई दे बींदणी, अबे काम तो करनो ही पड़ी थोने, यूं ही पोता पोती रो मुंडो कोनी दिखे थोने। अबे मारे तो बेड रेस्ट है, काम तो हेंग थोनीज करनो पड़ी। ओ बेड रेस्ट मेरे कोई वेवे है? सासू जी, सिर्फ हुतो रहणो, पलंग माथे, मोसा माथे खाली हुतो रहणो, खाणो पीणो हेंग पलंग माथे करनो, वने बेड रेस्ट केवे। जण बींदणी तू टट्टी पलंग माथे जाई कोई, होंगणा मूतणो पलंग माथे इस करी? अरे सासू जी, केड़ी बात करो रिया, वो तो मैं बाथरूम में जाईने करूं। तू इस तो क्यो बींदणी के हेंग अटीस पलंग माथे करना, उठना, हूणा, पीणा, हेंग अटीस करना, जो मैं क्यो को ठा ओई काम अटीस करी तू अबे। अरे सासू जी, हुगली बातों करो रिया थे। बींदणी, इनमें मैं कोई करूं, थू इस तो केवे है बेड रेस्ट, जो मैं क्यो को ठा बेड रेस्ट में ओई अटीस बेड माथीस वेतो वे। मोरे तो पोस पोस टाबर विया, मो तो कदी बेड रेस्ट कीधा कोनी, अबे थोरे बेड रेस्ट जो मोने को ठा भाई बेड रेस्ट कीकर कोई वे। वाह सासू जी, अबे मने नी भूख घणी लागी है, जो नाश्तो बनाई लाओ पो मारे। बींदणी, तू उठे ने नाश्तो बीजो तो बनाई ने खाई सके, यूं तू करी जण हेंग घरा को भूखा मरो। सासू जी, भूखा क्यों मरो? थे हो नी, थे करने खवाण जो। मारे तो बेड रेस्ट है, अन वास्ते मैं तो अटू ऊबीस नी वहू। थे मारे नाश्तो बनाई लावो ने पाणी लेने आवो मारे। बींदणी, ओ होदो मारे हळे नी आवे, यूं कर, तू थारे पीर जा पी, थारे वटे बेड रेस्ट करनो है, भलो ही करजे, थारे मम्मी ने हमजाईजे बेड रेस्ट कीकर करे, जो था मम्मी पो कराई थने, मैं तो अटे कोई पाया वे कोनी, थे थारे पीर जाओ। क्यों होशियार घणा सासू जी, पोता पोती तो थोने सीजे, ने मैं पीर जाऊं भी पीर क्यों जाऊं? थे करो, थोनी ठा पड़नो सीजे। हाँ, मैं अटे दखी वहू, ने थे बेटा बेटा को पोता पोती सीजे मोरे, जणे पछे थे थोड़ा दोरा वो। सासू जी, यूं ही दादी कोनी वणीजे, घणा पापड़ वेलना पड़ी, अजे थोने अबे ठा पड़ी। तो यूं तू पूरा 9 महीना रेस्ट करी हो, यूं हुती रही, पड़ी रही पलंग माथे। मारे कोई घर रो काम करे री उम्र अबे, गोडा दुखे, कमर दुखे, उबो ही नी रहीजे, हाड हाड दुखे, ने मैं हेंग घर रो काम कीकर करूं? सासू जी, वो तो मने मार नी ठा, काम तो थोने करनो ही पड़ी, मारे तो बेड रेस्ट कियोड़ा, मैं को कर सकूं? मने कोई शौक तो आवे कोनी हुआ, डॉक्टर कियो जो बेड रेस्ट तो करनो पड़ी। डॉक्टर वेरे कोई के, डॉक्टर उन को ठा पड़े जको, वनार तो खाली दो होठ हलावणा वे, बेड रेस्ट करो पा, अटे ठा पड़े। घणा डॉक्टर रा कहणे कहणे मती हालो, फसे दक पावो, अतरा होलियाड़ मती वो, फस ठा पड़ी। अरे थोने को ठा, जापो कितो दोरो वेवे, खावा रो काम है कोई, दक पाई के जण ठा पड़ी, जितरो काम करी के वतरी होरी वई थून था टाबर। हाँ, डॉक्टर कियो वई तो यूं कियो वई के थोड़ा 3 महीना पहला रा नी थोड़ो ध्यान राखणो पड़े। जको भार बोझ नी उसावणो के कोई भारी काम नी करनो। अबे रोटी हाक तो करीस के झाड़ू वैदाई नी करी कोई, जणे तू पड़ीस रही हूँ। सासू जी, मने मार नी ठा, मने तो डॉक्टर कियो बेड रेस्ट करनो, जो बेड रेस्ट करू रही हूँ मैं। ने मने भूख लागी, थे फटाफट लेने आओ मार नाश्तो। हाँ सासू जी, मारे वास्ते नी थोड़ा फीका ही बनाईजो, घणा मसाला वाला मत बनाईजो, ने मरसोई घणी मत नोकजो, डॉक्टर ना कियो। ओहो, तो मैं अबे नेरा नेरा वो समकू हाग, मारे को काम कोनी, थारे अलग समकू ने बीजो हेंगो रे अलग समकू ने, महू मारे एड़ा छाती कूटा कोनी वेवे। मैं तो साफ कहू रही हूँ, महू एड़ा नेरा नेरा धूतका कोनी वेवे। तो वा थे हेंग जणे फीको खाईजो, मारे वास्ते समक दो फीको, कम मसाला और कम मिर्चो रो, थे हेंग जणे खाई लीजो। वैसे भी खाणो ही सीजे, थे ही तो दादी बणवा वाला है, ए पापा बणवा वाला है, ने होरो जी दादोसा बणवा वाला है, देवर जी काकू बणवा वाला है, तो थोड़ो तो हेंगो ने नी त्याग करनो ही पड़ी नी। मैं एकली ज दक देखूं, मैं ही फीका फाका खाऊं, थोई हेंग खावो, जण थोन ठा पड़ी, यूं ही कोनी वणीजे दादी। कोई केड़ी गेली बातों करे री, थने डॉक्टर ना कियो के तो मो कानो से फीका फाका खाओ। मसालो बीजो कोनी नोकू, मिर्चो मसालो तो हेंग बरोबर ही नोकना पड़ी। ने थने एड़ा नेरा नेरा धूतका सीजे तो थू थारे पीर जा पी, मैं आज ही सु आवे तो वने कहूँ के पोसे ही ना था लुगाई ना गी, महू एड़ा पाळा नी वेवे। सासू जी, पीर क्यों जाऊँ? पीर तो कोनी जाऊँ, पीर तो मैं हातवा महीना में जाऊँ, मोरत मात मेलो जणे, जद तक थे ही सेवा करो अटे। हाँ, थू मारी छाती रा छोड़ा रोंदी। दादी को वणावे री थू मने, ने एहसान करती वे ज्यू। मने लागे थू पहली से जको डिलीवरी वई थारी, बाकी तो कोई जणी ही कोनी टाबर। मो तो यूं ही जण दिया, मोर तो कोई नी दिया बेड रेस्ट ने बीजा ने। अरे मोर तो हवो कतरो काम करावती, हमें वत्तो काम ढकेलती के लो करो काम। कोम ज्यूं होरी वो, करो कोम ज्यूं होरी वो। हाँ, ने मोने तो बाल्टियों ने बीजा ने हेंग उसावणा पड़ता। थने मैं अतरो कियो कि कोई नी, भार बोझ नी उसावणो, डॉक्टर ना कियो, तो कम से कम ऊभी ऊभी रोटियों तो बणा सके, नाश्तो तो बणा सके, थोड़ी ऊभी ऊभी वैदो तो काढ़ सके। थू तो पूरी पलंग माथे बैठ गई, पूरी होलियाण वेगी, पड़ी इस रो, यूं तो दख थे इस पाओ, मने कोई नी मतलब कोनी है। सासू जी, मने मारे कोई शौक कोनी आवे हुवा रो, बाकी डॉक्टर कियो तो बेड रेस्ट करनो ही पड़ी, मैं मारे कोई रिस्क कोनी लऊं। बा थू ने थारे डॉक्टर ने दोयां ने हाथा जोड़ी है, मैं जाऊ रही हूँ, नाश्तो बणाऊ रही हूँ, खाई लीजो। हऊ दन विया, बींदणी कटी नंगी कोनी आवे री है। कोई पीर गी पी, दोई जणा फांसा लड़ी जिया, कोई बैठी पी के बात कोई वी, कटी नंगी स नी आवे मने तो। ए, कोई पीर कोनी गी, ने कोई लड़ाई बीजी कोनी वी है। वो तो कोई है कि वो वने नी, वो डॉक्टर है नी, नयो धूतको पकड़ाई दियो, वो बेड रेस्ट रो। कोई है कि थोड़ा के दन ऊपर सड़िया, जो वो गी हॉस्पिटल, तो आजकल तो नी दन ऊपर चार सड़ते ही जावे डॉक्टर कने। ने डॉक्टर वेरे वे नेरा वे धूतका पकड़ावे के लो थे करो बेड रेस्ट। जको वा पड़ी वने पलंग माथे। आगी फांसी कोई नी वे, मैं तो दखी वेगी, मारे तो अतरा तो गोडा दुखे ने कमर दुखे, घर रो काम करनो ने रे रे ने बुलावे, ओ मम्मी जी, मारे पाणी पीनो, मम्मी जी नाश्तो लावो, मम्मी जी ओ खाणो, मम्मी जी थोड़ो खाटो लई दो ने थोड़ो मीठो लई दो ने। अलग अलग धूतका वा नी वटे पलंग माथे बैठी बैठी करे है ने मैं हुती ने दखी वेगी। ओ बात करो, हेंग दिन पलंग माथे हुती रे, हेंग दिन हुती रे जण मोकड़ा कोनी दुखे, हेंग दिन कीकर हुतो रहणो आवे मिनख ने। ए, कोई कहूँ, हेंग दिन हुती रे, हेंग दिन, मने तो खुद ने होश पड़े, मने तो खुद ने कह दे वे कि हेंग दिन हुतो रहणो, ओ बावजी, एड़ा काम तो कोनी वेवे। ने वा को ठा कीकर हेंग दिन पड़ी रेवे। ये जणे तो थारे नवरी देण वेगी। ये एड़े कीकर वेवे आ? अतरी को होलियाळ वेवे? ए डॉक्टर धूतका पकड़ाई दे नेरा नेरा, थोड़ा यूं हुला हमजावणा सीजे के ये आजकल सोरी को हमजे तो है कोनी, यूं कहवे के हाँ झुकणो कोनी, के कोई भारी भरकम चीज नी उसावणी, के है बेड रेस्ट, डायरेक्ट बोले बेड रेस्ट। जको वे बेड रेस्ट में पड़िया रे, यूं तो मारी सोरी ने कियो इस तो डॉक्टर के 3 महीना बेड रेस्ट करनो, मैं तो कियो बेटा थुई सोरी वई, थोड़ो घणो हल्को फुल्को काम पो करनो, ने पछे पावणो नी बोझ नी पड़े, लाई पावणो हेंग काम करने दुकान जावे, फासा इने हेंग काम करने रोटियों हाक करने देवे, ने वनो गाबा ही धोवे। भाई, एड़ा तो काम मैं कियो तू बेटी, थने हमजाऊं मैं, एड़ा काम नी करना। जे मैं वने कियो कि थने बेड रेस्ट कियो, ठीक है, भारी भरकम काम नी करना, आगा बैठे पोसो बीजो नी फेरनो ने, एड़ा कोई वजन बीजा नी उसावणा, ऊभी ऊभी थोड़ो खाणो पो बणावणो, ने ऊभी ऊभी वैदो ही पो काढ़नो, लंबो झाड़ू पो लावणो आगो। तो बस कोई जण वा थोड़ो घणो काम करती थी लाण, बर्तन बीजा धोवणा है, काम यूं तो करती थी। ने ए भाई देखो वींदणी सा तो पड़िया एड़ा पलंग माथे, ने रोब एड़ो झाड़े, 2 मिनट मोड़ी लेने गई वो तो, सासू जी, थाने ठा नी पड़े भूख लागी भाई के? हाँ, भाई, का कहूँ इनो? वाह भाई, अबे वींदणी ने बेड रेस्ट कराऊं, जाऊं मैं तो काम करूं, मारे तो काम घणो पड़ियो।